जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल रीना देवांगन में। तो सबसे पहले बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, एंट्री तो सही से ऑर्डर इसने कमेंट करके बता दो, करके मोला तो आवे नहीं ज्यादा। तो आज बर मैं हा कहीं जाने वाला हूँ, तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, तो आप मन ला पता लग जाए। देखो दीदी हा तैयार हो गए पूरा, कैसे? अब मुंह फुला दे उसको। फुलाए लगिस हे। काबर घुघुआ असन मुंह ला फुला के, तेहा फुला के। फुलाना चाहिए कभी कभी। तो संगवारी हो, फुलाना चाहिए। दीदी ला मैं गुस्सा दिला दे हूँ, काबर के मैं आते ही तिमतिमा दे रहे हूँ थोड़ा सा, तेरे कारण गुस्सा हो गए। खैर, हम के झगड़ा लड़ाई असने बचपन से चलते रहिथे, झगड़ा लड़ाई भी करथन और मिल जाथन तुरंत हमन ह। कैसे? देख के पानी को मत गिराना है ना। कैसे हो? बता ना वो। फिर संगवारी मन ह बोलही कि अपन दीदी आथे और तो झगड़ा करथे करके बोलही। हाँ, ये मन बहुत झगड़ा करथे। झगड़ू मामा। ये झगड़ू मामा बोलथे। बहुत ज्यादा झगड़ा है। छोटे हैं तो कभी फायदा उठाथे यहाँ। तो छोटे तो यही फायदा संगवारी हो, झगड़ा नहीं करबो, बता दीदी से झगड़ा नहीं करबो, तो काकर संग करबो, बाहर से झगड़ा करबो जाबो। हाँ। तो संगवारी हो, देखो यहाँ पास हो गए पोपट, भाचा हा, भाची से धोखा से गिर के पानी। तो एकर काम बढ़ गए, जल्दी तैयार हो रही जाऊं करके, और उतना ही लेट होवत हे। देखो कितना खुश होवत हे, मम्मी ला परेशान करना इतना ज्यादा अच्छा लगथे एला कि का बताऊं। पीछे और खाना भी है, उसमें भी हो जाएगा फिर उसमें। गिरा देगा। हाँ, गिरा देना, फिर मम्मी फिर अपना डांटेगी नहीं, सीधा ना लगाएगी। तो आज बने हैं कटहल के सब्जी और दाल भात, है ना? हाँ। Tasty tasty. अब झूला में बैठोगे। हाँ। अब बोलूंगा। तो मामा वीडियो स्टार्ट करके भी बोला, जब बोलना नहीं है तो चल, जय जोहार ही बोल दे, उतने में संतुष्ट हो जाते हैं। संगवारी हो। और मेरे मामा के चैनल को लाइक सब्सक्राइब करो, फुल सपोर्ट दो। यस। बेल आइकन को जरूर बजाइए, हाँ। ताकि आपके पास खट से वीडियो पहुंच जाए। एकदम फट से, खट से वीडियो पहुंची तो खटाक से। मामा वैसे ही पहुंच जाए आपके पास। हाँ, अब मेरे भांजी, मोर भांजी का बोलही? वो सब मिली। हैं? संगवारी हो, खाना खा लेथन। अरे मोर भांचा बैठे खाना खावे, देखो मामा भांचा की जोड़ी। संगवारी हो, फाइनली हम तैयार हो गए हन जाए बर। तो अभी जाने वाले हन एक जगह। कैसे दीदी? कौन सा जगह? कौन सा जगह जाने वाले हन हमन ह? लेकिन अभी नहीं बतावन, पहुंचे के बाद बतावन। खंडर जाए, नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं। जो सुनाई दे, वही सच है। इतना जल्द, इतना सुबह के जाने वाले हन, इतना समय 1 बजे थे संगवारी हो। गलती हरे ना। 1 बजे हमन जावत हन अभी। तो संगवारी हो, आप मन ला बोलत हे ना कि मैं कहीं जाने वाला हूँ, तो यही आने वाला रहे हूँ दीदी के यहाँ में हूँ। तो आज हवे यहाँ छट्ठी के कार्यक्रम, तो वहाँ शामिल होबर मैं आ हूँ, मतलब दीदी भी आए मोर साथ में। मंजू, दो तीन ठो डंडा निकाल, तीन ठो निकाल बे, तीन। एला मिल के पीटो। एला मिल के। ये देखो। सदा सुहागन रहो। बाबा दादा हर एक चक्कर मिलत मला होती ना। खुश रहो। दादा हर जगह तो आहू नहीं था, तो रखे भी तो भाचा। अभी लड़ाई वो। अभी दिन बचे पूरा। हाँ, मत बोल पे, मत बोल बे। हाँ, मम्मी। एला मार। माँ, आई। तो यहाँ भी लड़ाई, यहाँ भी लड़ाई, यहाँ भी नहीं छोड़त मोर दीदी मन। तो अपन डोकरा छोड़ के कते चली थी ना, ये। हाँ ना। दादी। हाँ, माने नहीं। ये देख, एकरे राज हे। वाह, हमार मामी है, ये करथे। अपन बाल अच्छा रोके, वाह, होशियार के। देखा। हॉस्पिटल से नहाए बर ही नहीं आए। तो सदा सुहागन रहो। देखा, पाँव देखा। तो संगवारी हो, ये हरे, यही दीदी के यहाँ हवे छट्ठी के कार्यक्रम, है ना? तो ये सबसे पहले ते देरानी। जे जेठानी। Sorry, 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 sorry. छोटे जेठानी हाँ, बोल। ये जेठानी, देरानी, एक झन अउ हवे, जेठानी। तो ये दीदी सबसे छोटे हे, है ना? ननद भाई आगे। छट्ठी कल के बुआ। ये हरे समधिन। मेन भूमिका बुआ के। हाँ, हेलो, कुछ भी नहीं बोले, असने गुस्सा गुस्सा रहिथे समधिन ह। तो चलो, आप मन से छट्ठी होवत हे, ओकर से मिला देत हूँ पूनम से। संगवारी हो, देखो, ये हरे हमार भाई समधी जितेन भैया। हरे बेबी पूनम। तो एकरे हो संगवारी हो छट्ठी के कार्यक्रम। अभी तो सोए हे, अभी तो बात नहीं करा सको। कैसे? कितना समय है मेहमान मन? शुरू हो गया है कभी। ऐसे का? हाँ। इकट्ठा नहीं आया सबको एकदम? मतलब वो सगा मन एक एक करके आथे, अउ समझाने वाला एक साथ एक 2-3 बजे। अउ घर के सगा मन अभी एक करके आथे। अभी इधर 2 बजे, 1:30 बजे तक सब पहुंच जी। चल, मैं तो एला दीदी छोड़े बर आ रहे हूँ, जाहूँ अब हॉस्पिटल। मम्मी। मम्मी। मम्मी है, ओला छोड़हूँ घर, एक बाद वो आही है। तो वन बाय वन ही मतलब। हाँ। नहीं, पापा से नहीं, पापा से। पापा से? हाँ, वो मोला वहाँ रहे लगी। शटर पे दुकान ला बंद करके आ जी। हाँ। और घर अभी हरे हमर दीदी के सासू मम्मी, एला तो आप मन जानते हो, पहले भी मिला चुके हो। खुश रहो बेटा, खुश रहो। हमर संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर बेटा के चैनल ला सब्सक्राइब करो। हाँ, मोर बेटा के चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी। हाँ, लाइक करो, कमेंट करो। हाँ, कमेंट करू बढ़िया से। हाँ। ये हरे मोर भांची, क्यूट से। जय जोहार। ये दे। का, अपन नाम तो बताओ। ठीक है। तो संगवारी हो, मेरा नाम है सिद्धि देवांगन। सिद्धि देवांगन। तो संगवारी हो, कितना सुंदर नाम है, हर एक काम सिद्ध करने वाला सिद्धि। नहीं, कैसे? मैं इतना भारी साड़ी नहीं। संगवारी हो, देखो, यहाँ पास होवत हे खाना के तैयारी। कैसे करथस महाराज? असनहा करबे? अभी नशा चघ गे पूरा। बाकी अभी ना। हाँ, आता। तो यहाँ पर गुलाब जामुन बन के तैयार है। अरे बाप रे। काला? ओ, दीदी के साथ आहूँ। मम्मी मन आही बाद में। तो यहाँ पर देखो, पूरा टेंट वेंट लग के रेडी हो चुके हैं। संगवारी हो, अभी मेहमान मन ला आए में थोड़ा टाइम हेवे, तो अभी थोड़ा लेट में होही कार्यक्रम हा, तभी मोला जाना है हॉस्पिटल, काबर कि वहाँ भी मम्मी मन ला वहाँ भेजहूँ घर में, तो फिर वहाँ रीना अकेला हो जाही, तो मोला जाना है अभी हॉस्पिटल, तो मैं अभी हॉस्पिटल जाहूँ। ये देख लो, ये पेड़ में इतना सारा जाम फले है कि आते ही मोला लालच आवत है। कैसे तोड़बो का? तोड़बो? महाराज। हाँ। वाह दे। संगवारी हो, मम्मी अभी मोर मुंह मीठा कराथे। अच्छा बने, मस्त बने। भजिया बना, टमाटर सॉस, हाँ, वही चटनी भी नहीं बना। नहीं, ग्रीन चटनी बनी का? नहीं बने ना? टमाटर सॉस ला दो भाई। टमाटर सॉस लाने, चटनी नहीं बना। मस्त बने। ठीक रहे ना? और नहीं का? नहीं, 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 हो, नहीं, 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 हो गया, हो गया, हो गया। हो गया ना, हो गया ना। कते खवावे वो? मामी के भी खिला दे। चलो नीचे। हो गया, खा रहा हूँ, हो गया। बोला रे, बड़े मम्मी, बड़े मम्मी। तो देखो दीदी, मोला खोजते खोजते ऊपर तक वो आ गए नाश्ता धर के। चल दे। तो संगवारी हो, दोनों बहनी मिल के देखो, कतना तैयार होवे, लेकिन बाकीच रहिथे। अच्छा। अतेक बढ़िया तो दिखत हस तें। ये कहाँ है रे ना? या। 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 एला बोलथे, देखो। तभी मैं बोला ना, ये मत ढीला कब रोते, ये इतना ज्यादा भूलथे दे, दे, पता केला लेवातिस ना है, और केला के समय ना पैसा छोड़ दे रहिस, सब गाड़ी में चघ गे रहिस। आराम से निकाल। तो संगवारी हो, अभी देखो सब पूरा चूड़ी ल पहिन डरे हे और दीदी ह एक ठो चूड़ी पीछे डाहन छोड़ दे, पुराने चूड़ी ला। ये देखो, और दोनों हाथ में पूरा पहन के रेडी हो चुके हैं। तो एकर ले ज्यादा बता, भुलक्कड़ कौन हो सकथे? मोर भाई। अच्छा, खैर, मैं तोर भाई हरंव, तो भाई के असर तो पड़बेच करही। कहे दीदी? मम्मी मन अउ जीजा कहाँ हो? भाई बने सब एक ही तरीके हाँ, तो आज के तो जुलुम करना छोड़ दे वो। संगवारी हो, देखो कितना जुलुम करथे हमर दीदी ह जीजा ऊपर कि आज घर में छट्ठी हे, ओला भगा दे ड्यूटी। मैं जुलुम नहीं कर बाप रे बाप, आज के दिन में खाली नहीं, मतलब आज के दिन में पैसा लाओ। नहीं बाबा, मैं बोला था, वो ना डंडा पकड़ के बाहर निकाल दी जाए। कमाल हो बोले, समझे? तो आज कैसे ड्यूटी चले गए जीजा? छुट्टी नहीं मिली रे। हाँ। नया काम में लगे हुए हैं। हो। काम जाम हे ना, तो तेकर संगवारी हो, देखो ये हरे हमर दीदी के छोटे से दुकान। तो संगवारी हो, दीदी मन ला तो पहुंचा दे हूँ। अब मोला जाना है हॉस्पिटल, तो चलो फिर हॉस्पिटल आप मन ला रीना से भी मिला दूँ मैं, हाँ।